आइए, लाइसेंस बनवाइए। छौड़ा छौड़ी का, भात्रा मौगी का, बुढ़वा बुढ़िया का, जिसका भी मर्द इधर उधर झांकता है वो भी आइए और लाइसेंस बनवाइए और अपने भतार को कब्जाइए, अपना गर्लफ्रेंड को कब्जा में कीजिए, अपना भतार को कब्जा में कीजिए। और जो बुढ़िया का बुढ़वा छोड़ दिया वो अपना बुढ़वा को कब्जा में कीजिए। अरे सबको कब्जाइए, लेकिन सबसे पहले लाइसेंस तो बनाइए। हमारी सरकार का नया नियम आया है, अपने नियम को अपनाइए, अरे लाइसेंस तो बनवाइए। आजी बउआ, आजी कौची बना रहा तू सब? कोई बात है की? ई कौची के प्रचार कैले हो तू सब? रोडवा पे कबे से चिल्ला रहल हो? लाइसेंस, लाइसेंस बन रहा है। आप अपने पति को अपने कब्जा में कर सकते हैं, आपका पति आपको कब्जा में कर सकते हैं। अच्छा तो ई बात है। हमरो मर्दा कईबो फुटवना तो हर जम मुंह मरले चलो है। रुका हम लेके आओ ही ओकरा। ओहो हो, यही दुख देखकर हमारे क्या कहते हैं उसको, सरकार, हाँ सरकार जो है इस चीज़ का नियम का फैसला लिए हैं। तो आप लोग अपने अपने लेके आइए, मतलब पति को, और यहाँ आके लाइसेंस बनवाइए। कौची के जोर से लगा रहलो नारा, रहलो घुमा लड़की लड़का कुंवारा। अरे ये सभी कस्टमर है, अरे बनवाने के लिए घूम रहा है। अरे कौची के जोर से लगा रहलो नारा, रहलो घुमा लड़की लड़का कुंवारा। पेपर बना रहलो है पति पत्नी के प्यार के, लाइसेंस बनल भौजी हो अपना भतार के, हो लाइसेंस बनल सबे छौड़ा छौड़ी कुमार के। अजी रुका रुका, जे रुका, हम अपने मर्दानवा से एकदम आजीज हो गई कोई फुटवना से। रुका हम लेके आवो ही। हाँ एकदम जाइए जाइए। अरे केने ही रे दो गलवा, अरे केने ही कहियो फुटवना। अरे चल चल, आज तोरा सब हिसाब देवे पड़ता, चल तोरा आज दिखाओ। आगे कहाँ जाइएगे? चल। हाँ। बड़ी तू एने वने मुंह मारल चलो ही ना। चल चल, नया सरकार के नया नियम आयल। हाँ चल चल। तू जेने अब मुंह मारबे ना ओने तोरा लोला कुचता हुआ जेल जइबे जेल। हाँ जी, इहे हमर मर्दानवा है, एकरे लाइसेंस बनावेला है, बनाहो। जी जी बन जाएगा। कागज पत्र लाए हैं? कागज? ई मर्दानवा के कौन कागज होबो है? एकरे बनावेला है लाइसेंस, बनाओ। जी कागज रहेगा तब ना बनेगा। आधार कार्ड पैन कार्ड साथे ले ले अइह, मरद चाहे लो भर के नाम बनबैह। रुक लेके आबो हियो अपना मरद के, दूसरे पर फिदा पार कैले ह कै हद के। दूगो फोटो ले ले अइह रे, तब देखो चमत्कार के, लाइसेंस बनल भौजी हो अपना भतार के, लाइसेंस बनल सबे छौड़ा छौड़ी कुमार के। देखिए यहाँ सरकार के यहाँ से एक नियम लागू हुआ है, उस नियम के तहत लाइसेंस बनाया जा रहा है। लाइसेंस छौड़ा के छौड़ी के लाइसेंस, भतरा के मोगी के लाइसेंस, सभी का लाइसेंस है, कोई किसी को छोड़ नहीं सकता है। और एक स्पेशल युवा के लिए है जिसका नाम है मास्टर लाइसेंस। उससे आप किसी लड़की को छेड़ सकते हैं। जब आपका बनाया जाएगा तो आप किसी लड़की को छेड़ देंगे, और जब लड़की का बनाया जाएगा तो किसी लड़का को छेड़ सकती है, उस पर कोई सरकार एक्शन नहीं लेगी। चल जीबो तब हम ढेरो दिन पयोइबो, बहुत को फायदा बनाला तब बतइबो। आजी हमरो बना दे जी, हमरो बनावे के है, बढ़िया से बना दे हो दोसर के नैता के, बहुते परेशान हियो ऐसन मरद पाके। सौरभ बनैलियो हो लोग हजार। हो अपना भतार के। लाइसेंस बना लेगे छौड़िन चाहे अपन यार के। अरे आए हो ये हमरा के तो कौन लाइसेंस बना के देनी हो बोलिन तो हमरा मार मार के एकदम टेढ़ा सोझा कर दल के मुंह कना फुला दल के छौड़ी छड़ा ली था। अरे पहले रुकिए सुनिए, इतना जल्दी हो जाता है जी? इसको अपडेट होने में टाइम लगता है 15 दिन। अब 15 दिन से पहले छेड़ा छेड़ी कर दिए, बताइए तो मार नहीं खाइएगा। अरे एने आओ ना तो हम पगला जनाइए रे साला, ले निकल निकल, आज दिन के बाद देखबे साला तो मुंह कना टेढ़ा कर दे, निकल। पति पत्नी के प्यार के लाइसेंस बनल भौजी हो अपना।